गछिया छठी मई के अंगन में चंदन के गछिया और ताही चढ़ी कोयलिया करई सोर छठी मैया कहाँ गेले ताही चढ़ी कोयलिया करई सोर को ताही चढ़ी कोयलिया करई सोर क्या बात है। देवौ के कोयलिया अमृत फल भोजनवा देवौ के कोयलिया अमृत फल भोजनवा और तही के हमारा बताया छठी मैया कहाँ गेलखिन तही के हमारा बताया छठी मैया कहाँ गेलखिन ठाड़ छठिन छठी मैया डोमवा के द्वार पर ठाड़ छठिन छठी मैया डोमवा के द्वार पर अरे छठी मैया चांदी लहो डोमवा के लोभी भेलखिन छठी मैया चांदी लहो सुपवा के लोभी भेलखिन बोल छठी मैया की और हमारे प्रकाश भैया की तरफ से ये 100 रुपए का प्रेम छावर जाए और कहना है छठी माई के अंगना में चंदन के गछिया गछिया तर रखल उनकर मटिया छठी माई के अंगना में चंदन के गछिया गछिया तर रखल उनकर मटिया और ताही चढ़ कोयलिया करई सोर ताही चढ़ी कोयलिया करई सोर देवौ के कोयलिया अंगूर बेदनवा और देवौ के कोयलिया अंगूर बेदनवा और दहीन के हमारा बताया छठी मैया कहाँ गेलखिन दहीन के हमारा बताया छठी मैया कहाँ गेलखिन
ठाढ़ छठिन छठी मैया कुंजड़ा के द्वार पर, ठाढ़ छठिन छठी मैया कुंजड़ा के द्वार पर। छठी मैया जानी लो नारियल के लोभी भेलखिन, छठी मैया जानी लो नारियल के लोभी भेलखिन। और दहीने के हमारा बताया छठी मैया कहाँ गेलखिन, दहीने के हमारा बताया छठी मैया कहाँ गेलखिन। ताही चढ़ी कोई